वारिया प्लम्बर वनान किफायत जाफरी हसा कराया जुलुम कहीं तो जुलुम बह दिम लाइव प्रूफ 50,000 रुपये बाथरूमस कस रेट 40,000 रुपये बाथरूमस कस रेट 5,000 रुपये बाथरूमस तो कस रेट वो वीडियो आखिर तान बह वन तुम डिटेल इस वीडियो यह एक बई मीन क्लिकन कोर्मुत अत बाथरूमस हेवान पूरे कंप्लीट करनस 15,000 प्लस चाहे पे 17 गन 18 गन अत मे लेटेस्ट डिवाइस लगित प्लस अत जुनाय मोहतरम तुम लाइटिंग वगैरह वुचान अत लाइटिंग पत्किन सलम दिमाग गेम आसान प्लम्बर सज तुम अत वेंट एंड ड्राई वुचान एनक्लोजर वुचान यह सलम गेम आसान प्लम्बर सज कंसील्ड शावर गस प्लम्बर सज अत बाथरूमस हेमो 15,000 प्लस चाहे पे अत 17,000 हेमवा 18 हेमवा युथ कस्टमर पे अम पतन अति प्लम्बिंग कैटेगरी खत्म गसान कहें ते प्लम्बिंग कैटेगरी वारिया बड़ यह फाइनल गसान कहें अतनसन तो अगर तुम यसान पूरे काम जान प्रॉपर डिटेल्स मज कैटेगरी जान अमि नबर पे ब्या कैटेगरी यतसन प्लम्बिंग टिल डेटस मज फाइनल गसान ये नबर तथ मज अम खुद ज्यादा क्या लगान जुनाय मोहतरमो तथ मज अगर तुम यसान तूत सैनरस वसन तो सह काम करें तेल जुनाय मोहतरमो तुम कमेंटन मज वन कि कह कैटेगरी काम अगर तुम पानस पता कैटेगरी कह तो जुनाय मोहतरमो वेल एंड गुड अगर तुम छू न पता कि कैटेगरी कह काम तो बह दिम तुम इंशाअल्लाह रहमान पूरे डिटेल्ड वीडियो 4 कैटेगरियन मज काम गसान वनकस 4 कैटेगरी बह दिम वजह बह वन बे प्लम्बिंग मज 4 कैटेगरी काम गसान अगर वन कैटेगरी रेट करो तेल कस कैटेगरी वनकस जर्नल सारी करान तथ मे रेट वोनमुत ओत्र ती CP हेत गस 6 to 7 to 8,000 हर हेको बेसिक काम दित कंस अकिस घर वलिस तम पतन स्टैंडर्ड तम पे मिड जुनाय मोहतरमो यह मिड स्टैंडर्ड तम पतन गो स्टैंडर्ड तम पतन लग्जरी यह काम तुम वुचान वनकस स्क्रीनस पे यह लग्जरी कह यह स्टैंडर्ड काम अम पतन लग्जरी काम अगर लग्जरी काम करो जुनाय मोहतरमो सह गसान बाथरूम हाई कॉस्ट तथ एफर्ड कस्टमर कर कहें ते इसलिए इन सूरतन मज बस अकिस बॉय सुन दुश्मन इन प्लम्बरन बासान कि यह दुश्मन यह दुश्मन बस दपान तुम हेचु अगर तुम पोस ज्यादा जेन तेल लग्जरी काम कुन दौरन तेल स्टैंडर्ड काम कुन दौरन तुम पन काम हावन पब्लिकस मज तुम यो ज्यादा पोस यूत तुम ज्यादा मेहनत करो यूत तुम असल करो तुम बेसिकस वन दी 50,000 सह कुस दी बहरहाल इंशाअल्लाह रहमान बह वन तुम पूरे डिटेल्ड वीडियो कैटेगरी कर बह डिफाइन तुह तो मे लड़ाई कंस तकिस बे खुदा सवाल वीडियो कर शेयर ताकि कंस अकिस बयस